निहोरा पति को के ले आवे। अच्छा गए तो बाबा ठेहुन पर कपड़ा बंधले बड़े घिसिया दिले बाबा भेंता जी। अच्छा अने बाबा पंडित जी के मुँहे एको को मंत्र होई तिलकवा हो जाए साउंड वाला भाई हमें चली आई मर्दवा करा 60 गो मेहरारू नेवता पर बोलौले 60 गो सढ़ुआइन तो साढ़ू के सखी होई। अच्छा सढ़ुआइन के सखी है कहां से साली वाली बोलौले ले पूरा अब पंडित जी कहले कि हमार से भौया बैठल ना जब कुर्सी लागे लागे और गोड़ निमने बा हमर टूटले नहीं के दुगो कुर्सी लागल दू जना बैठनी जा। अब पंडित जी चाहले कि गुड़वा मोर के 80 वर्ष के पुरानिया पंडित जी चाहले कि गुड़वा मोर के कुर्सिया पर धल ली जैसे गुड़वा मोर के कुर्सिया पर धइले पुरानिया भइला पर देह अंग के ठीक रहेला बाबा के जाने की छेनी हथौड़ी बहरी निकल जाला छेनी हथौड़ी हां त तोपलन कहबा सलील बोलबो अब तक को मौगी हंसत देखले माटा नियर सो गइल छापरा के हो गया। अच्छा हम जानी कि तले ही पर एगो साली आई रहे बल घिचनी कुमारी वो दिन जान गनी कितना होशियार उ साली बिया देखलस कि बाबा ला जाता रहे अब छते पर से जानते बानी साली कुमार रहली से तो नीचे नहीं है सो छत पर रही है जे नहीं घूमी होने बेचैन कोइले रही लोग का वो गीत गावते छतवे पर से कैसे कि बाहर के सामान पंडित जी भीतर ढुकाई पोथी निकाली काम आगे के एगो तो पंडित जी घाव लगल बा टेंशन न पड़बे करिए दादा रे ई के कहता भाई ऐसन गीत तो हम तिलक में सुन ही ना रहने ना कि हमारे तो काम नहीं घबरा गो जे हम हाथ नीचे बढ़ावत रहे लो हाथवा बढ़ौला तोल भर मुट्ठी भेटाई जी लो तो पिझापी ले हनी काम आगे के अरे यार और देखो तरह के देखले नहीं कन तो सभे थोड़े देखले रहे तो साली तेज रहे पता कि अभी केहू देखले नहीं खे जोनी घाबराई पोथी निकाली काम आगे के पंडित जी कहले कि तो इंजीनियर दिमाग के बुझा दिया के गावता के हो अरे लुटान भाई के साली हो तू हो बच्चा जय हो जय हो आशीर्वाद देता नहीं कि भरल सभा में लिहलू इज्जत बचाई एहू सलम हर बाछी तहरा भेटाई पोथिया कहले कि बढ़ रही शुद्ध शुद्ध अक्षर में चश्मे के लौके लगे पढ़ लिख के पक्का मांगे बढ़ जाए जल्दी सोना चिन्हवाओ मत बाबा पैसा ऐसा न दिया ला गोविंदा